तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, आज हरे सावन सम्मारी के लास्ट दिन और ना अभी हमन है ना खेत गे रहे हमन। अभी दोपहर के टाइम होथे, खेत ले आत हव। चालू करके जा ना। पापा पानी चखाए बर पानी झोंके जावत हेवे बाल्टी में, एती बर देखो केरा खावत हे। अउ घामे घामे आज संगवारी एकदम देख ना बिलई हो गे हन, एकदम करिया हो गे हन बेटा। तो आज उपास हवन हमन ना, सावन के आखिरी सम्मारी हरे। तो ना अपन पूरा ब्लॉग में बने रहो संगवारी हो, वीडियो लास्ट तक जरूर देखो, वीडियो अच्छा लाइक शेयर कर दो, चैनल में तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। कैसे जी? देखा सेल्फी कैमरा से बना संगवारी हो, एकदम कैसे दिखत हो एकदम यहाँ। आ ना माँ, माँ कहाँ चल गई? आई। आ रे, मुन्नू, मुन्नू। बिलई ये धमा घर के। ऐ, इती आ। इसने चाटत अपने गोड़ ले हा। अभी ना एकदम उपास वाले में बलाए थे, अपने खावत हे। आलू लाहूँ या कलर लाहूँ? अभी नहीं खड़ा कर लेता उड़ाही। तो चलो ब्लॉग में बने संगवारी हो, नहाबो धोबो मस्त, फिर पूजा पाठ करबो, मंदिर भी जाबो आज। आखिरी हरे तो नहीं तो मन घर बस में करथन पूजा और मंदिर लल्ली जहाँ भी से आज नहीं भी जाऊँ मंदिर। तो चलो बने रहो ब्लॉग में। पूरा एनर्जी डाउन हो गई धीरे धीरे बोलत हवो। आप मन फेस ला देख के जान रहे हो कि कैसे लगत होही, कैसे दिखत होही। एकदम तबाही घाम भी करत भाई, खेत में पानी भी नहीं। माँ नहा दिस, कपड़ा सुखल जात हे, राइट? माँ देख ले। रस्ता में बैठ ले हा सब। अरे तो घर अंदर ना अंधियार अंधियार, आज भी से देखा थी मेरे बैठे हैं अब में। हाँ, तो चलो बने रहो ब्लॉग में संगवारी हो, फिर मिलता हूँ आप वाला, है ना जी? चल जेकन हर हर महादेव की ब्याज। हर हर महादेव। घर घर महादेव। पूजा कर रहे हो? पूजा कर रहे, पूजा? हाँ। का भगवान की पूजा करे हस? अरे। प्रसाद कहाँ है लाडू? प्रसाद दे ननी। नहीं है? काला खास वो? वो झिल्ली ला, झिल्ली ला। जेम्स, वो पड़े है दे। का है देखा? कैसे लगिस हे वो? अच्छा। आई। काय करत हस? पूजा कर रहा था। आई। कैसे होते हैं? हैं? कैसे होते? माँ तो गोड़ में गड़ जी तोर वो। दिखा, दिखा, दिखा। लिपस्टिक कौन लगाए ना? मैं। ऐसे कर। हैं? काला देखबे वो? ऐसे, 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 रुक, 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 रुक। ले, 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 जिबरा तो जिबरा वाला। लाडो ये दे। सीधा कर, एती देख। काकर चप्पल है वो? काकर हे बता दे। और तोर चप्पल है? तो तोर चप्पल का नहीं आने है? बड़े बाप चप्पल। देख, दिल देख तो लाडो। ये, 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 ये। मंदिर जाबो। सामर, सामर। कते मेर के? सामर के। सामर के किथे? हाँ? कते मेर के? सामर के। हाँ? सोमवार के। हाँ, सोमवार के। अच्छा। सोमवार के मंदिर जाबो। तो आज तो सोमवार तो लाडो। जात हन। त बाड़ा तीर के जाबे नहीं, तरिया मेर के बाड़ा वाले नहीं। त कते मेर के मंदिर में जाबे? तरिया। तरिया मेर बबलू घर के मंदिर। उही मेर पानी चढ़ा। हाँ, उही मेर जाबे। आय? काकर मंदिर में जाबे? तो संगवारी हो, जैसे कि हमन ला पता है ना, सोमवार हरे, तो हमन उपास त पूजा करे हवन घर में। ये देखो, दिखात हंव आप मन ला। ये दे, तो अभी ना संगवारी हो घर में पूजा वगैरह करिन और अब जाबो हमन ह मंदिर, है ना लाडो? तो मैं लाडो अउ लल्ली मंदिर जाबो। पानी चढ़ाबो। अउ काय मांगबे भगवान ला? काय मांगबे बता ना? फूल। फूल मांगबे? तो ना अभी हमन जाने वाला हन। तुम जाए माँ? चलो। ये दे, मन तैयार। हाँ? काकर मंदिर जाबे लाडो, बता दो। हाँ। माँ, माँ के देकर देती, अरे यार। नहीं मत, वीडियो मत ना। कुछ नहीं होना लाडो, का होही? महाराज लगे। शंकर भगवान के लाडो। शंकर भगवान के रोनी। तैं काखर जाबे नहीं खा। तो ये दे मन जाते, चलो। चप्पल पहने लगी का? चप्पल नहीं पहने ना? इधर दे। चप्पल नहीं पहनी परी। हाँ। खुला गोड़ जाथन, बड़ दिमाग हे एमा सब झन। कौन किथे? कौन किथे? हाँ, खुला गोड़ बुलाथे। तो हमन जात हन, देखो पूजा के सामान। इधर माँ, ते भी जाबे का माँ? ते भी जाबे माँ? आप भी जाओ का जी? नहीं जाऊँ, मैं मोबाइल रखे रहा। नहीं, मोबाइल नहीं लेगो ना धर के मैं, हाँ। तो चलो संगवारी हो, आप मन ला ना मैं मंदिर से आए के बाद मिलत हूँ, वहाँ के वीडियो नहीं बनाऊँ, पूजा वगैरह करूँ अच्छा से मस्त से। ये ना, इधर देखी मोबाइल, तो चलो ब्लॉग में बने रहो, आए के बाद मिलत हूँ आप मन ला। गाड़ी में जाबो। संगवारी हो, हमन चलत हवन मंदिर। ये देखो सबो झन, चारों झन। ना लाडो, बोल दे वो, बता दे भैया ला। बता दे वो। हर हर महादेव। तो बोल हर हर महादेव। मंदिर जा। आई, यार, मंदिर जा। मंदिर से आए के बाद मिलबो कि दे लाडो? अरे बोल ना रे। तो संगवारी हो, अभी होत हवे शाम के टाइम और ओती बर बनात हवे आज के खाना माँ ह। ये देखो शाम के रोटी। हमन ना गे रहेन मंदिर पूजा करे बर, त लेट हो गे रहिस हे, त माँ खाना आगी जला के तब बनावत हवे। और इती बर बनाए हवन आज हमन ह फरहरी। का बना हन तेला दिखा दा आप मन ला। देखो संगवारी हो, इधर बने मस्त खीर एक नंबर। इधर देख सकत हो ये दे। इती बर रोटी बनत हे गरम गरम, इती बर खाए बर बैठ गे हे दे पापा भी थे। और ना साबूदाना भी बनात हवन, लल्ली ना चावल नहीं खाऊं किथे ना संगवारी हो, और हमन खाथन तो ना इती बर साबूदाना भी बनत हे। इती बर देखो, ये देखो, एला खोन ही बैठ रही नहीं तो शक्कर और दूध डालूँ हमें। और शाम के टाइम हो गया लगभग, और हमन ना संगवारी हो खेत एक बार सीधा बाजार गए ना, एक बार सीधा पूजा वगैरह करे हैं। तो ना खैरागढ़ में दिखाई देंगे तो का का लाहन तेला आप मन ला दिखात हवं मैं ह वहाँ से। इती बर हो गया नरियर, पापा देखही अउ हाँसत जाही अब। एकदम महंगा हो गया नरियर हा। अउ इती बर साबूदाना। हाँ? खीरा आथे। वहाँ मंदिर में चघे रहिस, खीरा काट काट के लइका मन चघाए रहिस, उपास रहिस तेन मन ना, लाडो प्रसाद प्रसाद किहिस नहीं, त मैं दे दो ये लेके की। का दो? हाँ, दे दो। मिठाई दो नहीं, शक्कर डाल नहीं दो। अउ इती बर देखो संगवारी हो, हमन ना लाहन निरमा, एमे ये चीज ला दे हे चम्मच। इसने इसने चम्मच बिक्कट अकन हो गए हे हमर घर, घड़ी निरमा लाथन त हर दारी। और चलो, तो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं अभी ना, मतलब हम खाना वाना बन गए हवे और मैं अभी ना नीचे साइड उतरे हवे, मतलब चलो खाना वाना खाओ, इसी करके बुलाए बर। तो ना यहाँ बेंजो बजात हवे, तो चल खाना खाए बर ठीक ना बुलाए बर आओ। और पापा मन भी टीवी देखत हवे, तो हमन अब खाबो संगवारी हो। खाना बंद करने के लिए आवाज नहीं आत होही। ये का गाना तेरे बताइए मन। हाँ, तो बता। अबे का रुक, अबे का हो गए, हो गए, हो गए, हो गए, हो गए। ज्यादा ममा जे है तो संगवारी हो। चलो आज की वीडियो ना अतने तक रखथन। मिलबो एक अच्छा वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार। आज की वीडियो कैसी लगी तेला जरूर बताओ कमेंट करके, और आखिरी तक देखो तो दिल से धन्यवाद। तो चलो मिलबो अच्छे वीडियो के साथ। तो जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़ और राधे राधे संगवारी हो। और खाबो ना सिर्फ सोबो चे। तो चलो शुभ रात्रि भी। अउ हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम। आज लास्ट सावन सोमवारी हरे, तो भोलेनाथ सबकी मनोकामना पूर्ण करे। अउ चल हर हर महादेव। जल, सारी समस्या का हल। हल। तो चलो संगवारी हो, बाय बाय, राधे राधे।